अरे सरपंच साहब, पटवारी ह तो हद कर दिस। कुछ भी काम करवाना है तो पहले घूस दे लगथे। मोला नाती के नाम जुड़ाना रहिसे राशन कार्ड में, 500 रुपया मांगत हे। मोर खेत के रीत सिक्का हे गा, पटवारी कर हे गा। हम सब ला मिल के पटवारी ला रंगे हाथ पकड़ना है। अइसने में पकड़ा जही। मोर दारू अउ मुर्गा के पार्टी ह गड़बड़ा जही यार, कुछ तो करे लगही अब मोला। लगथे आज के कलेक्शन अच्छा मोटा होएगा। अरे का चिकू, आज फेर गांव वाले मन ला अच्छा लूटे हस लगथे। अबे साले। अरे यार, लूटे कहाँ हूँ, ये तो सेवा शुल्क हरे ना। देख, ज्यादा ना लूटे के कोशिश मत कर गांव वाले मन, सबके नजर में हस। अरे यार, ते टेंशन मत ले, मैं टेंशन फ्री। देख ले भाई, मैं तोला समझा दे। अरे, जा। ते टेंशन मत ले, चल मुर्गा पार्टी करवाता तो। चल। गाँव वाले मन तो नाम खराब करत। अरे भगवान, जब पैसा आही तो नाम तो खराब होबे करही ना। एक दिन तोला घेर ली ना, तब तोला समझ में आही। अरे ते ओकर टेंशन मत ले यार। कैसे टेंशन नहीं लूँ? तोर नाम खराब होही तो मोरो नाम तो खराब होही। ले, ओकर टेंशन मत ले, ते जा अभी। एक काम करथन, आज नकली ग्राहक बन के पटवारी ला पकड़बो। अच्छा, ठीक है। ये मोर संगवारी के खैर नहीं लगत हे यार, ये पकड़ाही लगथे अब। कैसे जी प्रेम, आपके का विचार है? अब सरपंच साहब, आप मन के फैसला गांव के फैसला हरे, जैसे बोलहू वैसे मंजूर है। हाँ तो काका, ये नया ग्राहक बन के पटवारी कर जा। ठीक है सरपंच साहब, काम हो जाई। अरे, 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 ये पटवारी साहब, मने करे शुरू कर दे। ये दे, ये दे कागज में दस्तखत कर दे। मोर लइका कागज है, लइका के। दस्तखत कर दे। एकदम समझदार लगथस बाबा ते तो। का समझदार लगहूँ, लइका काम है, दस्तखत कर दे। 500 रुपया लगही। फोकट में नहीं हो। फोकट में का होही गा? आजकल फोकट में का होथे? अगर ये दस्तखत नहीं करहूँ तो कागज अटक जही। कोन करही तोर काम ला? अरे कर दे, गरीब आदमी है मोर बाप, फोकट में कर दे। गरीब आदमी महूँ हरों गा, कोई बहुत बड़े करोड़पति नहीं हूँ, पटवारी काम काबर करते हों गा? तो देच ला लागी। दे लागी भाई, बिना दे कहाँ काम होथे आजकल गा? और सरकारी काम कितना लेट लतीफ होथे, तो जानथस नहीं। आज ते कागज देबे, एक साल बाद होही, और 500 रुपया देबे, तुरंत होही। हो जाही ना? हाँ। बहुत ताकत। ये भी, हाँ, ये नोट में बहुत ताकत है, जानते हैं? मोर लइका काम होना चाहिए, लेकिन। पकड़ो, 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 पकड़ो। हाँ बेटा, का होगे? तोर साथ खेला होगे, खेला। का खेला गा? का खेला? अब बता, सबसे घूस लेथस नहीं? कोन किहिस घूस लेथे कि? अरे, मैं ये दे, अभी रंगे हाथ पकड़े हन। कहाँ रंगे हाथ? बेचारा गरीब का सबूत है तुम्हारे मन लेगा कि मैं पकड़े हूँ? अरे, शरम कर पटवारी, शरम कर। तोर जैसे पटवारी छत्तीसगढ़ के कोनो हर गांव में होय ना, तो ये गांव वाले मन के धुइयां बोहा जाही, गरीब आदमी मनखे मन के धुइयां बोहा जाही। शरम कर बेशरम, शरम कर। ठीक बोलत हे मन, ठीक बोलत हे। का ठीक बोलत हे? का सबूत हे? अरे देखा। सबूत। वीडियो भैया, वीडियो। पूरा वीडियो में का होही? का उखाड़ लेबे मोर? जा, कोन ला देखाबे, देखा। अच्छा, वीडियो। ये वीडियो अब थाना जाही, थाना। भैया, भैया सुन ना। हवा निकल गई। मैं ना अब ना, अब से गड़बड़ नहीं करूँ भैया। अच्छा। सही में का, मैं ना एकदम अच्छा काम करूँगा। अरे, अब तो सच बोल दे गांव वालों के सामने। मैं नहीं करूँगा, आज के बाद नहीं करूँ। चलो गा, ले चल एला, थाने ले जाओ। चलो। मैं हाथ जोड़त हों गा तुहर मन से, आज के बाद ना, मैं हाँ घूस फूस नहीं लूंगा। हाँ, सरपंच साहब, मैं ना कोई भी प्रकार से काकरो से 1 रुपया नहीं लेंव जी। और मोर काम ला ना पूरा ईमानदारी से कर। सही में? हाँ, पक्का करूँ मैं सब ईमानदारी से, काकरो से 1 रुपया नहीं लेंव। ठीक है। और वो वीडियो ला डिलीट कर देबे भैया। वीडियो की चिंता काबर करत हस गा? ते अपन चरित्र के चिंता कर। सच कहत हस ना? एकदम सही कहत हंव जी। त ते जतना झन से पैसा ले काम करे हस ना, ओकर पैसा सब ला वापस करे लगही। हाँ, मैं सबके पैसा ला जेकर जेकर से ले हूँ, ओकर पैसा ला मैं धीरे धीरे करके वापस कर दूँ बारी बारी से गा। कर देबे ना? हाँ, हाँ, हाँ। आज ते आखिरी कसम खा पटवारी। हाँ। ये सियान आदमी ज्यादा नहीं बोल। हाँ। हैं? ये गांव में ते ह पटवारीगिरी करत हस, अउ बहुत अकन के शिकायत हे, महूं लूट डरे। तब एमन सकलिन, अउ ये बात ले रखिन। आज के बाद कोनो गलती तो नहीं करे। नहीं, नहीं करूंगा, नहीं करूंगा। करबे तबे सीधा पुलिस थाना। समझ ले, हाँ, अभी कुछ नहीं बिगड़े, समझ ले। नहीं करस ना? नहीं करूंगा, नहीं करूंगा। अच्छी बात। देखो भैया लोग, घूसखोरी बहुत खराब बात है। ईमानदारी ही सबसे बड़ा धन होथे। पूछो घूसखोर पटवारी से, कैसे जी? बने कहत हस सरपंच साहब। बने कहत हस? हाँ। तो सुधर गे हस ते? हाँ, हाँ साहब। चल ठीक है, परमात्मा मोर गांव ला बचाए।